तुम्हें तमाचा धर दे। पकड़ के तो थैला तो पकड़। अरे हाय, अरे हाय, जो धक ते ना भीतर आया बंदा, इतना बड़ा भाटा छोड़ के। काय का तुम्हारे मूड़ पे थोड़ी ना बंदी है, सो कहा ना तुम्हारा। अरे तब बाएं बांध ले, बाएं, ना तो फिर तो चूल्हे ले बांधे यार। अब बाहर बादल नहीं है, अब पानी नहीं गिर पाए, सो फिर बस फालतू में भींगी गए वो। हाँ तो चल ठीक है, धतिया की बात आप हटा, दुनियादारी में जान दो। और जो कही, चलो अपने घर चले, यहाँ बहुत दिन हो गए थे रात रात ससुराल में। और सही से लगन लगो मैं तो। लैम हो गए राम जी। अब देखो तुम ऐसे ही तो करन ला, तो अब दद्दा के को भैया नहीं है, अब जैसे अपन ही हो रहे हैं, तो उन्हें बुरा ना लगे, अपन चले गए हैं, उनके दिल पे काबी थे। तो देखो, जो तय हो, जो नहीं भओ तो तय के मतलब है, तई रहने, तई रहने। पे हमारे बाप मताई का सोचे, जब से साथ को 5 साल हो गई। देखो राम जी, आज की तो बास लो नहीं आज के, जब से तई रहे, तई रहत, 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 रहत। अबे तो पाँच भैया तो पूरी जिंदगी रहने सो। तो फिर देखो, अब हमें नहीं तो रहने, अब आदमी तो लगाने लगे कि जो फूफा आगा, जो जीजा आगा, जीजा है तई रात, जीजा है तई रात। देखो हम जाए फिर अकेले, फिर रहिया जो है तई। अरे हाँ, ऐसे कैसे जा रहे तुम, हैं? गोड़न से चले जाए भी। नहीं जाने, ये तई रहने तुम्हें। और फिर माँ बाप की सेवा को करे? तो हम लाश की बाप की सेवा करने जो ते, जो काम हो तो ते। मानो करो हमारी बात। तो हमारे बाप मत ऐसा है कि जाए फिर। सो बाद में चले जाबी ना। तो सास को हमें तो पता हो तू के ते जरा ना तो हम तो ब्याह लो ना का आवती। सुखा तुम्हें तो काई की दिक्कत है, तुम्हें काई की परेशानी हो? जे सूख गए, जा दिक्कत हो, जे सूख गए। सुखा हम तुम्हें रोटी नहीं देत का? अरे तो हमें वो से नहीं मिलत जैसी चाने है। रोटी के संगे संगे वो भी चाने हमें। का चाने तुम्हें? चखना में चाने। अब तुम ना समझो, हम गए तो अब हमें पूरी दुकान बाहर चीनन लगे, इतने तो रात की कछु देत नहीं है दुकानदार, हमें तो रहने नहीं है। भैया नहीं है, एक हमारे। तो वो तो हमें पता है कि साथ के सारे नहीं है एक। तो अब हम का कहिए, अब ये ठेका दे दो। कहूँ नहीं जाने तुम्हें, दद्दा के पेंशन के कागज जमा करे आओ, ठीक है? हम सास की हम कानों का ये कागज ही कागज जमा, कागज ही कागज तुम जमा। कहे नहीं, बिल्कुल सुनन ला दो। अरे हम तो सुन रहे हैं, लेकिन समझो, चलो अपनी घर चल रहा जाता है, तो जब हम मैं तो जैसे आ जाए, पहले सुनो, जाओ पहले। जब मैं जैसे आ जाए भी। आओ ना। अरे तुम्हारा जा तुम, अपना काम। कल चली गयो। हाँ, हाँ, जा तो बढ़िया। हाँ बेटा। अरे अब बेटा की न का, तुम्हारी तो मैं ढलत जा, इसे तुम्हारे पेंशन के कागज दे भी जाए है। अच्छा, अबे पैसा मिल रहे जौन। हाँ। जाओ कर आओ बेटा, ठीक है? अब हैं? कहें तो भाई एक बात खटकती मोए मन में। हम कहें दे। हाँ, ओके। देखियो ससुर अब्बा, हाँ। तुमने ऐसी कौन से पाप करे जौन सास को तुम्हें लायक आनी भवा? हैं? पाप नहीं करे। कि सास को हमें इतना लेते राने। सुनो तो, पाप नहीं करे बेटा। हैं? वो इतना पुण्य करो हमने, बहुत पुण्य करो। पुण्य करो हमें तो एक ये बिटिया दई। तो बिटिया तो दई, जो ये कोना हो जा तो पुण्य करे। अरे तो जो लड़का साव हम आओ, एक बिटिया है, सो जो लड़का ही तो आ गओ। लड़का जो पूरा डेयरी आटा पूरा बेच के फिर हमें वहीं रहने अपने तो होते। जितना हम चले जाएं, इतने से उतने, ठीक है? तो हमारी बिटिया तुम दो जने चले जाइयो, और रानी यहाँ तो रह जाइयो, 12 एकड़ है जमीन। वो तो हमें पता है कि ठीक है? लेकिन तुम्हें नहीं मानने यार। तो आप फिर तो ठंडे में लग रहे, सो मारे हो। जल्दी। आओ। ऐसा ना बोलो, ऐसा कहा तुम्हें, ऐसा खटक गओ। अरे हमें जो खटक गओ कि तुम्हें नहीं लगा कि 5 साल हो गए ब्याह अरे 5 साल है तो हो गए, हमें जो लगा कि हम बिटिया सुन ले तो फिर का के है तुम्हें? हम फिर अपनी घर भग जाए, हम कागज देखे यहाँ। हाँ, तुम्हारी जय हो जाए। पाँव पल्लू अच्छा ले जाए तो हो रहा है। हमें नहीं पावा, तुम अपना दाल रोटी पानी खा लो। एक तो मुसहर लड़का है कि मैं का बताऊं, ये, हैं? मोई बिटिया इतनी सीधी सादी है, लेकिन जो ये तो बस जुबान। अरे अब का बताइए, बात तो फंस गई बिटिया तुम्हारे गुनन में, अब नहीं तो हमें तलुआ का देते तुम्हारे ढीले। का बताइए। ओ बेटा। अच्छी बात है बस। और या? हाँ। का कर रही बेटा? कछु नहीं, ये तो यहाँ का। कांदी आंदी डाल आई? हाँ। हाँ, ठीक है, चल लेने दो। जागी आज मैं पूरी रात पानी भराउत जे अड़ियाँ, भगवान सब मुंगरियाँ सी हो गई, संग ही साग। गुरु शायदी में बिल्कुल सुन्न सुन्न करत रहा। हमने तुम्हें कितने दाएं तो समझाई, दद्दा तुम ना जाओ करो, उन्हें पहुंचा दो घर, कहाँ है वे? वे तो चले गए वे कागज पेंशन के। जमा करबे का सेक्रेटरी आओ गाँव में, तो ग्राम पंचायत में है, लेकिन बे करत रहा तो मैं करत रहा, का नहीं करत, तो फिर उन्हें बुरा लगे। और उन्हें नहीं लगने बुरा हो रहा, कछु रो नहीं, बे तो हैंगे करबे के लायक, तुम या करने का, तुम रहन दो, तुम आराम करो अपने, हम ही ना संभालने जो संभालने सब। तुम्हारी सेवा करबो तो हमन को काम है, का है, का बिटिया है, सो का लड़का नहीं है, सो का जो थोड़ी के मोड़ी ऐसी चली जाए छोड़ के अपने बाप को। हाँ, हाँ, कोई नहीं जा सकत बेटा। हमारे तो दम तक तुम्हारे संगे रहबी, तुम टेंशन ना लो दद्दा। हाँ, हाँ। आराम करो, आ जा, रोटी वोटी दे तुम्हें। अरे राम राम, तो जाड़ो है ना? यार रामधई, जाड़े की का कहत आए, इतनी तेज ठंड पड़ रही, इतनी तेज ठंड पड़ रही कि रामधई मोय तो घर से बाहर जावे को मन लो नहीं कहत। चूल्हे में बैठ जाओ, चूल्हे में। की की? खाए की जो जोन बनो है, जो थे। मैं काहे बैठ जाओ, बन ना के? ओ बाड़ो बोलबे के अलावा कछु आउत है के नहीं? ओ बाड़ो नहीं बोल रहे, तुम जो बताए तो हाथी जैसो जो मांस खाए हालात है तुम, जब तुमसे कछु करो धरो नहीं होता। कई हाथी जैसो, कहाँ है दिख तो डेढ़वा जैसो, तुम मांस हो कत के हाथी जैसो, हाथी को जो रात भला जब आज जग के। मोय तो एहसास को छिकाई जैसो। ना कछु तुमसे जो काम नहीं कर पाया, तुम अपने खेत को काम नहीं कर पाया, तुम बताओ तो। तो अपने खेत के काम है, कौन सा को कौन हुआ है आउत है, हम ही तो कहे जित्तो बनस्सू। उन्हें देख रहे हैं, उनके दमांद हा, दद्दा के दमांद हा, देख रहे हैं तुम? वे ससुराल में रह के पूरी पूरी रातन काम कर, खेतन में ऐसे जाड़े में चप्पलें नहीं पहन जाता। अब तुम सोचो, और तुम घर से नहीं निकल। उनको दमांद तो सास को लालची क्या है, ससुर के इतने रात, हम तो खुद ही है सास ससुर, हम नहीं का, हम तो कहूँ नहीं जाता, हैं? वे तो सास के लालची क्या थे, हम कहूँ जान चले ऐसी ससुरा असरा है। का तुम्हारा को नहीं है ऐसे कि तुम्हारे ससुराल के रखे भी नहीं ऐसे, मतलब काम ही ना कछु का तो कहाँ ना। ससुराल में रहबो कौन कौन अच्छी बात है, चाहे कल पहले दिन आके पानी और दूसरे दिन आके पई, अब उनकी कोई इज्जत लो नहीं कहता। हम ये तो पहले तो आओ लगाते पाँव पंजा पहले थे, अब तो जब लड़ाई हो पैसे जो तैयार हो। काय की तेल लें? काम करो तुम, ठीक है? हम नहीं काम तो उनकी ना देख दे कहीं। पहले मुझे जो बता दे, तू उठ भी बैठ भी आए, तो कछु चलन लगो का? कैसे चलन लगो? तुम्हें शर्म नहीं आ रही? हाँ, तो तोय नहीं शर्म लगा तो जो उनकी पक्षदारी ले लगी। लुगाई हो के मोई उनकी पक्षदारी ले आई। सो, का है तो तुम ऐसो कि तुम्हारी बुराई का मैं सो कर रहे? बुराई का है। हाँ, तो ते नहीं है, कौन जाओ इतनी पक्षदारी की, ठीक है? भी अपने घर, अपन अपने घर। और हमें नहीं उन घर सीखने हैं, ठीक है? इमे ससुरा के डे आ, तो हमें फिरना ही नहीं है। अकेली उदाई लो पक्की पसार के बैठ जा, दीदी, दीदी, दीदी। वो तो हमें दिखाते कि कितनी अच्छी है दीदी। मैं बता रही, आज के बाद ना हमें कोनो बात सुनने ना, कछु नहीं सुनने। और मैं जात हूँ, तो ले, तो ले, तो ओ हमें आज बैठी ना मिल जावी थे, ठीक है ना? नंता होगा चाहे जौन पड़ा हुआ है, मैं हमने बता दी, उनमें देवी, तब में आज देवी। ऐसो हम का भगा देवी का? हाँ, हाँ, सो कज्जो दद्दा अब नहीं आउने, ठीक है, तय कम बेवा बनाउने। ऐसे साजे तो बे जीजा जी हैं, कमाऊं बिल्कुल ऐसे ते में करके भी बोलत लो नहीं हो तब भी कैसो आदमी है जो। कैसे आओ पाने तो मैं लुगाई नहीं दिखाई। अरे सार रामधई मैं देख नहीं पा, ना तो मैं थोई मुत तो एते। मोय ना तो मैं कढ़ाई जात सीधे। वो कहाँ जाई सा? कम से कम तुम एक तो सोचो, जब बेरा है तो को भी जा सके तो कैसे? अरे तो मैं कही अबे एक दिन और कल मूत गए थे ना हमसे, हमने कही मूत ले है, कहा का दिक्कत है? अब तुम्हें दिखाना हो तो हम चले आए। अरे तो सार को सुनानी हो ना तन तन पे, मोई तो सार आ जा। ओ कंगा, बू कंगा है? तो आदमी। बे तो हाय कर गए। हाय। तुम कहाँ जी आज भगत जा रहे बिना चप्पलन के? अब तुम सारी में ना पड़ो, उन्हीं बुढ़ुआ। बुढ़ुआ, बुढ़ुआ। उके कागजात देवे जाए, पेंशन मिलने, विधवा पेंशन। तो अमर हो जा। काय पाहुनी? जा तुम जा तो बताओ। कि जोन तुम बातें कहत मैं जी ऐसी, ऐसी उंगलियां हादे, हादे ऐसी दो चतरात। जो तुम्हारे पूरे घर की आदत है कि अकेली तुम्हारी की? हम आई भाई, हम तेरा पकने छत में भाई ना। सो, नाटे नहीं। काय पाहुनी? काय? बे हती नहीं का बिन्नू है? हाँ है, जो चलेंगे। बैठी हैं, देख तो। का भाई, मोय जूता देखे का? वो मुड़ पे था, मुड़ पे, उठा ले। ओ का है, वो बहू के दिया चली गई। ये तो घर नहीं है। हाँ, घर होती तो मैं पूछ भी, मैं वो बोले आवे, मैं मजा आउत ना तो से। तो गई हुज्जे उते, नंद लो गई हुज्जे बैठबे, जो उते ससुर के डेरा पे रहत हैं। सो ऊ के घर का खाबे जात हैं, जो बता पहले वो, हाँ? अब मोय नहीं पता। काम धंधा नहीं है। कांदी पटने ती, मैं देख लो, कांदी को बुझवा लेके आई अब्बे अब्बे। वो है देखा तो भाई कछु नहीं, बात वही वही लपकी बैठबे के लाने। जा बुला के ले आ, बुला के ले आ जल्दी। बुला के ले आ? हाँ। कुछ आया था जिद्दा आई, अच्छा मंगाई। आन दे, आज मैं देखूंगा अच्छे से। बुला के ले आते हैं 2 मिनट में। कहे मैं मोने ठेका ले ला का? मोय दिन है अबे बुढ़ापे में बैठबे के खाबे के, और जा है जा संगत जैसी नाम आ बम कते फिर रही। तैं कम लाइए कम, वो ते पति सी क्या है, वो दत चढ़ा देबे तू। ए, क्या मोय हल्के में ले का, दाई को पकाए कोई? ऐसे मोय कहाँ टेट का पकाए? चल, मैं कहीं हमारा है का? बुला ले, बुला ले। बुला ले, मैं कज्जा बायो सटे आ गई। आज मैं इतना ही बैठी, आज ऊके मूड़े ही हूँ मैं। कहाँ जा रहे हो? अब मैं बेटा हार खेत जाऊँ, अब रोटी तो खा ले। तो खुद हो ऐसी तुम जाओ, जब काम ही काम दिखा, जब तो पता है कि तुम पे रह रहा है, तो वो कहाँ पे चले गए, तुम उनकी टेंशन। बिन्नू ते इतने रुझवा आओ कि मैं का बताऊं। हम उन्हें पठे दे भी सुबह चले गए, उनकी अरे उन लड़का वाले, उनको का ठिकाना गाँव में से कब आ रहे। तुम तो खुद हो ऐसे हमेशा काम ही काम में लगी रहत, हमने कह तो दी कि हम उनसे कह दे हैं। 6 बजे हैं, बिड़ जात बेरोजवा। हम ना पहुँचे तो पूरे चनन की नाश हो। 6 बजे बिड़ जाए, हम 5 बजे पहुँचा दे भी उन्हें जगा दे हैं। जागी जैसे तुमने तो भली कह दी, वो ना गए तो फिर का कहे लड़का ठाकुर। वे जे हैं कि उनकी माछी जे है। हाँ। हम कह दे, तुम टेंशन ना लो, जाओ बैठो आराम करो तुम। चलो तो नहीं जाने, कहूँ नहीं जाने तुम। हाँ। जब देखो, जब काम ही काम देखा जाता है, वहाँ पर धक्का बता, दुनिया भर की टेंशन है उन्हें। का भाई, हाँ, तुम तो बताओ, तुम अपने सासरे यहाँ भेजो तो झाड़ो, इते कहाँ बुला के ले गए? तुम की तो मैं तई हो जो झाड़ो बुला के धर लाओ। हमसे कहा का, अपनी नंदी से कहा ना। बे तो काय बस की नोन नहीं तो आवे लोग के ना दी थी। काय भौजी, तुम्हारा का इरादा, हम आदमी फंसाए की सोच रही का? कैसी यहाँ भी नहीं दद्दा बैठे। मैं आवे सुन ले, कैसी बातें कह दी। हाँ। बैठ, हम जाए थे, पानी मंगे जाए थे। चलो तो फिर बैठो तो। तू का बिन्नू? जो तो बता, बैठो तुम। बैठो, बैठो। इधर बैठो। का? जाके रहती, जो पानी ऐसे बिना चप्पलन के गाय भगत गए। ओ की ना काव कछु ना, वे हैं ऐसे वाड़े से, चाहे जाए ऐसी चल दी। हम तो कहते बिन्नू ने मार कूट के भेज दस, बेचारे ने चप्पल लानी पे में चले गए। का बिन्नू? जा के रे, 5 साल हो गए तुम्हारे ब्याह के, कछु ही नहीं हमें तो आशा दिखाई। अबे नहीं दिखाने कछु लो, ने कहा हमारे कितनी है क्या अबे? ले, नहीं तो तुम तो कल आई भाई थी नहीं सब, तो तुम बाल बच्चे आओ, तो तुम्हें कहाँ बाल बच्चे चाहने है ना? कैसी बातें करने लगती तुम? ऐसी जैसी तुम्हें सुनाओ। कौन क्या? ये कौन की बहू आ गई? कोऊ नहीं, बगल वाली भौजी बैठी। का कहा, तुम्हारा दद्दा थोड़ा बूढ़े हो गए ना, तो कम दिखा थोड़ी। तबीयत खराब है का दद्दा की? वो नंगा की बहू बा? हाँ, उनकी नहीं, कोमल चाचा है जोन भी, उनकी बहू बा। मैं जाना तो नंगा की बहू बा, कोमल की बहू बा, हाँ? चलो ठीक है। काहे का मुँह कौन तू लो? नजर आता है, चश्मा हाथों तो ससा थुनिया से टंगो मई मरवा लो। दद्दा की आँखें भी कमजोर हो गई नहीं बिन्नू? तबीयत खराब है रात बहुत ज्यादा उनकी। जा तो कहो कि तुम्हें ते हो। वही तो, इसे तो हम इनको समझाना, लेकिन उन्हें तो कहे ना, तो उन्हें दुख लग रहा कि घरे जाओ, घरे जाओ। सही में यार राखें जित्तो हो, सही में तो ये तो लगत कि यार चले जाए। हाँ, तो देखना है, कई बता दद्दा। हाँ। हम जाए, तुम झाड़ लू, कैसे कि रोटी चलिए लगे हैं भाई। हाँ, ठीक। हाँ, हज्जा कौन सा आज यहाँ भी तुम्हारे बे? सब एक से। वो जो तो बता देते हैं, इते का बुन्नू राजा लो होत तो? का आ नहीं सकाई तो? आवे हाँ तो मैं तो कत्ते तो दो ही टाइम लो पइया। तुम का यहाँ आए? हम ई के लाने आए। कि ते काहे आई, मैं तो पूरे घर में ढूंढवे लगो, ते हैं सो इते बैठी। बिन्नू आ रहा से मैंने का कही थी कि तैं कम व्यवहार बना कम, और मुँह पता है, देखा मुँह से ना खुलवा लग जी। तो हमारी तो काव ना, ठीक है, हम तो जैसे हैं सो हैं। लेकिन हमें तुम्हारे ऊपर जरूर शक हो रहा। अच्छा, हम तुम्हें घरे नहीं मिले, सो तुम बगल ओते भी तो जा सकते हो। कहीं जा सकते, हमें पता तो कि ते आई जे। हाँ, तुम्हें तो पता हो जे। रुक जा, मैं जात, अच्छा, मैं पूछा तो, हाँ। ठीक है, ऐसे यहाँ है। उन लोग का करने ने? जैसे जी हमें ढूंढत ती, हम मिल गए। जाओ, आओ तुम घरे, हम बताए। दद्दा। हाँ भैया। तो बताओ हमें। हाँ। हमने बिन्नू से कितनी बेर कह रही कि हमारे घर वाली है ना बुला के, काहे बुला ली तू? ले, अब बुलाए में का होगा भैया, अब यहाँ है तो सबको हमने नहीं बुला, तुम्हें भौजी, हमें यहाँ बुला के बैठा लाओ तो ठीक है ना, अरे तो हमसे न तर रहे हो। हमें तो पता है तुम कूका देत जो, कूका जो के आ जा भौजाई। हाँ, काहे कि भाई हमें लड्डू दी ती ना, सो हम उन्हें बुलावे के तो कूका दे दे, है ना? हे लड्डू, ये तो मायके में रह रह के देख तो लड्डू, लड्डू, लड्डू तो खाती हो, का खाती? शरम नहीं लगत तो मायके में रात में। काहे माई नहीं होता ससुरा, हम तो खुद उते जा सकत, तुम्हारा ढीठ नहीं है लेकिन हम। तुम है ना हमारा ज्यादा ना बोलो करो, ठीक है ना? तो तुम्हारा नहीं लगा, तुम्हारा खाई तो अपने बाप को खाई, ठीक है ना? ज्यादा ना बोलो करो तुम। जब से होगा सुनो सुनो। सासी सी कह दो तो कां ले मौसी को काजा कां ले, कोई को काजा कां ले। अरे तो अपनी बहुआ थाम लो, हमारे घर ना आवे। आओ। बुढ़गा दिख तो का राखे, ये तो सेया बना से। सो, हम तो कह जब इतना ही शौक है हमारे बाप को खाए कि हमारा खाए? तो हमारे घर भाई है ना बुलावे बस। हमारी बिटिया नहीं जाबे यहाँ की। का बेंगे, आ बेंगे। हमारे तो क्या समझ में नहीं आ रहा, तुम्हें हो का रहा हो? दमान है, राखे, दमान है, दमान। कहता तो मानो देखो, कौन कौन हो तू नहीं तू। चलो मोला अपना डिया का दे तू ना। अरे हाँ। तो सेवा पानी। गू ले लो हम। हाँ। गू ले लो। तो दमान धा देने गू, अरे तो उनको तो आई सब। अरे उनको कैसे है? हम कौन ही सब आठ तो एक जाए, कौन रहते हैं? ले लज्जो तो। अरे, हाँ। कहने ले लज्जो? अरे, धरो तो। बाप ने कौन जब तुम्हारे के हाथे ते करो नहीं है तो तू। अलग अलग हो गए थे, तुम्हारा अलग है, हमारा अलग है। अरे ओ का? इतना यार नहीं बुन्नू राजा, डेया जमावे। ओए, कौन कहूँ मिलो? तो मैं कौन बात पे मेरे से लगती है, हमें समझ में दद्दा के समझाओ तो। तो हम जैसे जो बता, अपना हिस्सा बांटे का हुआ तो तुम्हारी कौन इतनी सेवा होती ना का जो नहीं ते बुन्नू राजा 5 साल से देख रहे हैं। अरे तुम ना एक ना एक अन्य थी। आओ। इतने धर ला भाई, रुक जा, मने तो भगाई दे पावनन हाँ। ये कहाँ से ऐसी, ऐसी के भी, ऐसी, ऐसी के भी को उचकत फे। सो लठनी दो के भाई के बीच नहीं आ सकता। तो हमारी घर भाई है ना बोला जो बस। हमने नहीं बोला, ठीक है ना, भैया। ठीक है। देख तो, मोए के पैसन से झमका जी, वो सासे में तो नहीं मिलने के इतने। मोए के ना बोला, अपनी लुगाई है तो ठास तक नहीं है, तो मैं हमारे लो आ जाते तर रहे, हम का कर लगे, तुम्हारी बहू ना में फिरत रासु। कल तो बाबू तो जिज्जी हम लोग बैठी थी, सो हम का करें? बात तो बैठा फिर पूरी दुनिया भर में कहते हम बैठ जा, दिमाग खराब ना कर, बैठ। चल ले आन दे। अब यहाँ से कछुआ आवे तो चीज न दे दइयो, बिल्कुल नहीं। कहियो तो अगर उगा दो खसम। भाई, कैसा झाड़ रही है ऊपर, ऊपर? जब मैंने झाड़ू ना, सो मोय ये तो जीभ फेर देती ना, सो जीभ में ले कूड़ा नहीं छपत, तो एक तो सफाई से झाड़ती, लेकिन ते फरो फरो सो, फरो फरो सो। और ना माई की बिटियन लो, क्या तो बैठवे के लाने सो, ई लो बमकत, ऊ लो बमकत। घर को काम तो दिखात नहीं है। पहले तो बाई तनक सांस ले ले, मुझे तो समझ में नहीं आए कि चिल्लिया कौन सी बात। सांस लेवे के लाने मैं कौन तू करे से सांस ले? सुधिया पैर वचन मिल का है, कौन सी बात पे रहे सुबेरे सुबेरे से? सुबह सुबह से ई से मिलने का काम धंधो नहीं दिखात तो हाँ। ई के घर में घुस लो, जो ला कुतिया सी ना मार ना डोल ले ना, जो ला तोरा पेट नहीं भर सकत। कुतिया मुतिया ना बनाओ, अबे हम कहाँ गए सुबेरे से कोउलो? कल, कल गई ना थी, कल जब लड़का बुलावेगा तो हाँ। सो कल गए थे, सो का करने उठ के बे, हम तो बेड़ा लो हते थे जब बे जीजा जी आए थे, सो का कहने बे कर लगे कि चल जाओ। हैंद की लुगाई लो को बैठो तो बता पहले, हैंद की लुगाई लो गप्पे को सड़ा का। हाँ, सुबह जीजा जी निकले थे उते से, हैंद के जीजा जी का चूल्हे में। उन बिल्लू के घर के सुबह कहती चली जाओ, बैठ आओ, तो चली गई। तो बैठ बे कह जात, घर को काम नहीं दिखात, कांदी, पानी, कूड़ा, उड़ा, हर चीज तो देखने, भैंसियां, ढोर, जब देखो जब नाय डोले, माय डोले, उठा के मुंह ना मार, ऐसी माता ही फिरत हुई है माय के में, ऐसी तैसी के। सुना दे, सुना दे। वो जो बात है, वो सुना दे। जे नागन वो है, मूड पे नचत, मूड पे। रुक जा, तो मैं तो हम बता का बताए, का बताए, सो देख ले बता। भाई, तो यहाँ वो धमकी दे दे। हाँ, मोला का हक्का बताए, पहले अपने गुण सुधार ले। हम बोल नहीं रहे, बड़ा छुपा छुपा करना, तुम बताई बेटा, हमने बारी बारा दे दे मोन में छुपे। दाई, हमने पकाया के और लटा के ऐसी धूरा दटा दे, ये भाई नाचे की ज्यादा करो वो तो। संभाल ले, मत आएगो, नहीं तो तुम में छोड़ दे भी एक छोरा फाटा। ते भाई कुटुआ वो चाहत के मुंह जो तो बता दे। अब सीधी तरह से भीतर चली जाओ, नहीं तो बारह उठा के सड़क आई जा हमने। छोले बहुत देर हो गई है सुनत सुनत। ए, हमें मत यहाँ कछु कहीं ना, काट के फेंक दे। अरे भाई, बात तो बड़ा उठाऊंगा। का कर रहे हो तुम? भाई, लगे, लगे, लगे। आराम से भीतर पहुंचो, बता दी हमने। कितने नहीं है? पेट गर्म है, मत आइए। लगे, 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 लगे। ये तो कुलच्छन है ना, ये ना है कुलच्छन। लगता। अब लो दे ले तो दो तीन ठाले, भीतर पे अड़दा डाय पोखा कम को। भागे की देन ले भाई धमकी। सो दूसरी कर ले ब्याह अच्छो सो। ए, ऐसो का अपन जो ही कहता है का पूरी जिंदगी। कैसे दाऊ ने मुंह में सो फिर रे, अब दांत निपोए के। इत्ते कौन कौन ने देखो है, चाहे दांत निपोया जा, चाहे जो। कम से कम दबा के रखनी है। देखो, हैंद की लुगाई, अगर वो हप कह दे, तो बनो की चीज चपाटा नहीं चला। और ते तो अगर लुगाई कह दे कि धुतिया फींद दे, तो ते धुतिया मताई की ना फींदे, जितनी लुगाई की फींद दे। तुमने कौन तद्दा से फिचवाई नो, ये सांसी सांसी ना के बालक की। उगल दी, उगल दी, उगल दी, पूरी बातें कही, उगल दी, उगल दी। चार आदमी में उगल दी। चार आदमी ते क्या है? तो क्या बकरे ऐसे नहीं करे। हाँ, आवे, जब जब तैसे धुतिया फिचवाई, जब शर्म नहीं लगी। तो हम आदमी यहाँ खींच ले। आनंद, वो तो पड़ोसी हैं बे तो पड़ोसी हैं मोए, मैं तो राखे होने, है ना? कबे राख ला, तेने की हाँ राख ला? वो मत आई, हमें पता तो कि जब मौका है क्या कावा है। अरे भाई, तो हाँ को जाने का कावा नहीं, तई को जाने क्या बनने को बोले। ते बका के ठोक के, हमें दूसरो खसम राखने। राखबे की कहाँ कही? ते कैसी कही? ते तो पागला नहीं है, मैं जो तोई बातन में आ जाऊं। चल चल अब हमारी साइड को लग जो ना, ठीक है, नहीं तो हमने मुंह में टादा, हमने बता दई। चल भाई, चल, अपन उड़ीसा चल। हाँ, मैं नहीं जा रहा, भाग। मैं उड़ीसा से मछंगे चाहो, चाहे बा खात रहे, लेकिन मैं इसे अच्छी लिया जा तो ले आप के हाँ, ले आ जो मैं ऐसी नहीं, ऐसी पता, मुंह में मुझ के भाग जाती। तो हमारे में मुंह तक रहे, तो हाँ कौन हाथ लगावे आऊं मैं? मुतवालू, नहीं ऐसे मुतवालू। ते भीतर बैठ जा जल्दी। लगे, अच्छे लगे, लगे। ससरी, ससरी ना मारे लो करियो। लगे, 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 अच्छे लगे। अब सही है भाई। तेरा मारू नहीं है तो खिलाओ सब है। यार, भाई मोए, एक जना हुआ गस्तावा तो। मोए सामने तो ये भग देना नहीं आवा। तो मैं तो लगा, दद्दा ने कैसे एक बे पीड़ा दा तो फेंका को से मुंह में घालो तो। समझ नहीं आती दबंग का है। ऐसा कर ले, पिट जा, पिट जा, खिलाओ सो है। अबे मैं होती तो ऐसा देती, लेकिन मैं कछु खात नहीं है मानो। तुमने मार जो एक आधे पंखी सी फूंक दे बनता है। जो तो है। मारे हाथ।